आपन गाड़ ढकैले नइखे दूसरा के गाड़ ढके हम चल देहनी। तो ये बतावा हम के आदमी चलहा कही कि मूर्ख कही। एक जना रहलन हमरा पर कमेंट कैले रहलन कि खोल के देखावा कि वीडियो बनाओ कि का करत लाइक व्यूज बढ़ी सब्सक्राइब बढ़ी। तो ओकरा के हम कहल चाहतनी मूर्खानंद के कि ए मूर्खानंद देख वीडियो हम बनाईला गाना गाइला अपना शौक खातिर कुबत बा रुपया कमाइला। एगो एगो गाना गईबे ना तो माने वो माने सिंगर बा तो मूर्खबा के पता होके कि चाहे कि क रुपया में गाना गवाला। तो खुद हम पैसा कमाइले कर बाद घर घर दुआर मकान आ धंधा बिजनेस हमरा मेहनत से चल रहा ईश्वर के कृपा से। मूर्खानंद ये जो है वीडियो बनौला से हमार दाल रोटी ना चले रे मूर्खानंद। हमरा मेहनत से चलेला तो वीडियो हम केहू तर बने मतलब का तो से बात तू अपन देख आ ना तो ढेर एतराज होखे ता के हमसे मिल। रेवतीपुर हमार घर और पट्टी बहुत